आज देर हो गए लाइव आए, मैं 5 बजे लाइव आहूँ सोचे रहे हूँ, लेकिन 5-10 मिनट एक्स्ट्रा देर हो गिस हे। हो जाथे संगवारी हो, समय हर समय एक जैसे नहीं रहा, ऐसे टाइप के हर टाइम फ्री नहीं रहा, कभी कभी कुछ बिजी भी रहता ना, ऐसे होथे। और मैं तो सोए रही हूँ, उठ तो 4:30 बजे के गई हूँ। कौन देखत हे, जल्दी जल्दी कमेंट करो। मौसम बहुत ज्यादा खराब हे, बारिश होही बस लगत हे। जल्दी जल्दी सपोर्ट करो और मोर वॉच टाइम ला भी कंप्लीट कराओ, जो भी देखत हो। जल्दी कमेंट करो, कौन देखत हो। 5:15 हो चुके हैं। 5 बजे लाइव आहूँ सोचे रहे हूँ, लेकिन 5:15 हो गए। तीन झन में से एक झन के भी अभी तक मैसेज नहीं आए हे। और संगवारी हो, आज के मोर वीडियो में एक बूंद भी व्यू नहीं गे हे, पता नहीं व्यू अटक गे, व्यू नहीं गिस हे। सबला हाय। जितना झन छत्तीसगढ़ से देखत हो, सब मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो। सीजी में वीडियो बनात हो तो सीजी में ही बोलूँ, और इंग्लिश ना हिंदी कुछ भी भाषा में नहीं बोलूँ, ठीक? तो छत्तीसगढ़ी में कमेंट करो जो भी बोलहू ते, ठीक? ओम स्टेटस बोलत हे हाय, जय जोहार। और जल्दी जल्दी कमेंट करो। हाँ, लेकिन अच्छा कमेंट नहीं कर सको, बुरा कमेंट भी मत करो इतना, ठीक? जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोलत। छत्तीसगढ़ी में बोलहूँ के त लगथे सब कोई चुप हो गई। तो छत्तीसगढ़ी में ही बोलहूँ, छत्तीसगढ़ से हूँ, वीडियो बनात हूँ तो। गब्बर, आप कहाँ से हो? छत्तीसगढ़। और छत्तीसगढ़ी भाषा समझ आथे कि नहीं आए आप मन ला पता नहीं, तो मैं तो छत्तीसगढ़ी में ही बोलहूँ, ठीक? और जितना झन मोर लाइव में फर्स्ट बार आए हो, वो मोर यूट्यूब चैनल ला जाके सब्सक्राइब करो और सपोर्ट करो ज़्यादा से ज़्यादा। सीजी में बोल, सबला समझ आथे। हाँ, कमेंट करे तो लगथे, हाँ, सीजी से हस। कहाँ से हस, बता। पांच झन देखत, पांच झन में अभी तक दो झन के कमेंट आहे। ओम स्टेटस बोलत हे, तबीयत कैसे हे? ठीक हे अभी तो, ग्लूकोज पी पी के अभी तक थोड़ा इतना बैठ के वीडियो बनाए के लायक हूँ, वरना कल तो मैं दिन भर सोए रहे हूँ और आज भी दोपहर में सोईच रहे हूँ मैं। हाँ, अभी 4:30 बजिस ना, तब उठे हूँ सो के। गब्बर, बीजीजी, ये क्या है? मोर तबीयत लेकिन पहले से ठीक हो गे। और दिनेश दिन्नू सुबह बोलत रहिस हे, नजर लगथे, वो बात ला नहीं बोले जाए। तो आप मन कमेंट करके बताओ, आप मन, मैं यूट्यूब में वीडियो बनात हो, तो आप मन यूट्यूब के मोर फैमिली हरो, त मैं हर बात बता सकथों कि नहीं बता सकों आप मन ला। मोला तो सही लगिस, मैं बता हों ता, और आप मन बताओ कि आप मन ला सही लगिस हे, मैं बता हों तेहा कि नहीं लगिस हे। नहीं जानती हो डीजीजी, मोला खुद ही समझ नहीं आइस हे का बोले हस। डोंगरगढ़, वाओ, वेरी अच्छा, यूजफुल जगह। मैं डोंगरगढ़ कितना बार गए हूँ, एक साल में तीन चार बार गए हूँ, लेकिन अभी ऐसे इस साल गए नहीं हूँ और पिछले साल के भी नहीं गए हूँ। मैं आने वाला हूँ डोंगरगढ़ नवरात्र में शायद इस बार। ओम स्टेटस बोलत हे, बता सकथस ऐसे कर। हाँ, मैं बताऊँ इसलिए हूँ कि अभी तबीयत खराब इंसान लगी, बीमार रहथे ऐसे, तो हर कोई शरीर के प्रॉब्लम भी नहीं रहा है, कोई बाहरी भी प्रॉब्लम रहथे, तो वैसने मोला भी शरीर में प्रॉब्लम नहीं रहा है, जो रहथे वैसी ही प्रॉब्लम रहथे। गब्बर बोलत हे, जय माता दी, जय माता दी और जय जोहार, जय छत्तीसगढ़। कब आबे ता डोंगरगढ़? अभी तो मौका नहीं मिलत हे डोंगरगढ़ आए के, मिलही ता जरूर आहूँ, सोचे हन जाबो ऐसे करके, काबर बहुत टाइम हो गे, गे नहीं हन। लेकिन अभी और कहीं जाए के प्लानिंग बनत हे, आप मन ब्लॉग ला देखू, जो नहीं देखे हथो ना, ओमन मोर चैनल ला सब्सक्राइब करके रखू और देखू, डेली ब्लॉग डालथों, डेली देखे करो। और हमन अभी कहीं बाहर जाने वाला हन घूमे बर, त आप मन ला अच्छा अच्छा ब्लॉग देखे मिलही। तबीयत थोड़ा सा ठीक होन दे, फिर ओकर बाद वीडियो तो हमेशा ही बनाना है। नवरात्रि में आबे घूमू। हाँ, मैं नवरात्रि में आहूँ बोलथों, लेकिन नवरात्रि में मोर मम्मी जान नहीं दे माँ। हाँ, नवरात्रि में इतना भीड़ रहथे, इतना धक्का मुक्की होत रहथे, ते जाके का करबे ऐसे बोलथे। तो सही बात है, नवरात्रि में ज़्यादा नहीं गे हूँ, नया साल में गे हूँ और नवरात्रि में जब उतना दो या तीन बार गे हूँ, फिर गे नहीं हूँ ओकर बाद से मैं नवरात्रि में। नया साल में गे रहेन, अभी लगातार गे रहेन, ऐसे 2022 में ना कंटिन्यू हर 2 महीना 3 महीना में डोंगरगढ़ गे हूँ मैं। हाँ, लेकिन वो टाइम में ब्लॉगिंग नहीं करत रहे हूँ ना, आप मन देखे रहते हो अभी। शादी करबे का? हाँ भाई, मैं शादी करहूँ अभी आने वाले साल में, हमर घर शादी होने वाला है। आप मन ला ब्लॉग देखे ल मिलही। छत्तीसगढ़ से बनात हूँ, कोई भी ऐसने कमेंट मत करू, सब भाई बहिनी जैसे मानत हूँ मैं। हाँ, तो आप मन भाई बहिनी जैसे हर चीज पूछ सकथो, बता सकथो। मोर संग निषाद हूँ मैं। मैं तो ऐसे नहीं है कि मोर घर मोर पसंद से नहीं होए, लेकिन बट मैं अपन मोर फैमिली के पसंद से शादी करहूँ कहत हूँ, त ओकर वजह से मैं हा कुछ नहीं। तो आप मन ला कुछ पूछना रही, बोलना रही, तो देख लो। सॉरी दीदी बोलत हे। अब भाई छत्तीसगढ़ से हो तो अपन छत्तीसगढ़ से हो, भले जात सगा हन, लेकिन कोई भी ऐसे थोड़ा ना बोल दी कि शादी करबे का, ऐसे करके तो मत बोले करो, ठीक? सोच समझ के बोले करो। होम स्टेटस ला हंसी भी होथे और खुशी भी आथे। ए भगवान, जितना झन देखत हो जल्दी जल्दी मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो और सपोर्ट करो ज़्यादा से ज़्यादा। तोर घर आहूँ हाथ मांगे बर। ऐसे पब्लिक में ऐसे कमेंट मत कर। मैं भले सोचत हूँ जवाब नहीं दूँ ऐसा करके, तो मोला शादी के में कुछ भी चर्चा, कुछ भी बात अगर जेला पसंद रही ना, मोर घर में आके मंगी, ऐसे यूट्यूब में या तो कहीं अदर कोई भी ऐसे नहीं बोले, ठीक? ऐसे में तो कितना झन निषाद देखथे मोर, कितना झन कहाँ कहाँ से नहीं देखे बता। ओम स्टेटस भी तो निषाद हूँ बोलत रही शायद। ले बताओ, वो भी मोर बोल दी का शादी करूँ का ऐसे करके, तो नहीं बोलना चाहिए, सोच समझ के बोलो। बतात हों ना आप मन ला, मैं छत्तीसगढ़ से हूँ, तो कम से कम छत्तीसगढ़ के ही लड़की मन ला इसने तो मत बोले कर। छत्तीसगढ़ में ही, मतलब छत्तीसगढ़ी भाषा में ही वीडियो बनात हूँ, और आप मन इसने कमेंट करो, मत करो ना। अउ बताओ, कुछ पूछना है? एक झन के भी अभी तक लाइक नहीं आए हे, वहाँ पे देखो ऑप्शन है लाइक के, अंगूठा के, तो लाइक करो और जल्दी जल्दी कमेंट करो। बोलथे कि ज़्यादा से ज़्यादा कमेंट आथे, ज़्यादा से ज़्यादा देखथे तो जल्दी वॉच टाइम कंप्लीट होथे, तो जल्दी जल्दी शेयर करत जाओ। ओम स्टेटस बोलत हे, नहीं करे अब, मत कर अभी, मत कर भाई। सही बात है। तब भाई बोलत हन, बहन बोलत हन, तो समझ के तो बोलो। अपने सगा तो ले बता, अपने सगा ले इसने बोल दी कोई भी। ये बता दो मैं, हम कोई भी, मोर सोच ये है ना, और मोर फैमिली की सोच ये है, कोई भी अगर पसंद करना रही ना, तो घर में आके मांगी, पब्लिक में कमेंट नहीं करे। और ते मैं तो स्वयं लाइव में बैठे हुए देख, और लाइव में ते बातचीत भी करत ह, त ते मोर बोलबे शादी करूँगी कि मैं तुरंत रिजेक्ट कर दूँ। काबर पता, जेला पसंद करना रही ना, वो घर में आके बात करी, लेकिन ऐसे नहीं बोली, सोच समझ के बोली कि कैसे बोलूँ मैं ला ऐसे करके। और मैं फट से जवाब देता हूँ, देना तो चाहता हूँ, लेकिन देत नहीं हूँ ना, थोड़ा सोच समझ के रहे लग। गब्बर बोलत हे, मोला भी सिखा देबे का ब्लॉग बनाए बर। यूट्यूब में बहुत सारा अपन देख के भी बना सकते हैं। मोला कोई नहीं सिखाए, सीरियसली बतात हों। और यूट्यूब में कैसे चालू करूँ, कोई नहीं सिखाए। मैं खुद से चालू करूँ, खुद से नाम डिसाइड करूँ, हर चीज़। तो मोला हर चीज़ अपन दम में करना है करके तक करत हूँ। गेम ओवर कहा बोले ह त सुने लगही, सुन के जाबे रुक गई। ठीक, बुरा मत मानू, मैं तो बोलत हूँ, जब गुस्सा में बोलूँ ना तो बुरा मानू, ठीक। लेकिन मोला कमेंट कर कहे, लेकिन ना बाकी झन तुरंत नहीं बोलत होही, लेकिन मैं बतात हूँ, कोई भी ऐसे अगर शादी के बात हो चाहे कुछ भी बात, तो पर्सनली मैसेज करे या तो पर्सनली बात होथे या तो घर में आके बात होथे तो समझ आथे, ऐसे नहीं बोलना चाहिए। और मैं ब्लॉग में, यूट्यूब में, इंस्टाग्राम में मोर कोई कमेंट करिस तो मैं ओकर जवाब दे रहा हूँ, तो वो ब्लॉग ला ना आप मन सर्च करके देखो मोर यूट्यूब चैनल में कि मैं वो लड़का ला कैसे जवाब दे रहा हूँ और मोर कैसे रिएक्शन रहिस, ठीक। गब्बर बोलत हे, झूठ मत बोलो। का झूठ बोले हूँ? ओम स्टेटस बोलत हे, लाइव में गलत मैसेज मत करो भाई, बोलत हे। देख, मोला बोलत हस कि ते ओम ला बोलत हस, ते कोन हरस भाई ओम, ऐसे करके, मतलब ओम ला बोलत हस। आओ बता दे ओम कोन हरस, कोई रिश्तेदार में लगत होबे तो वहू ल बता देबे, छुपाबे मत। कोई तो सिखाए होही तोला ऐसे। मोर सच्ची बता तो कोई नहीं सिखाए हे। छत्तीसगढ़ में बहुत झन ब्लॉगर हे, अपन अपन ब्लॉगिंग करथे। मैं भी ब्लॉग देखथों ओकर मन के, लेकिन मैं ओकर मन के देख के नहीं सीखूँ। मोला पता रहिसे मैं अपन डेली रूटीन मोला वीडियो डालना है। शुरू शुरू में बहुत डर लगे, पता है, बोल नहीं पात रहेंव मैं तो बहुत। मैं वॉइस ओवर भी नहीं करे हूँ, बहुत कम मैं वॉइस ओवर करे हूँ। मैं हर चीज़ मुश्किल रहिथे, त सीखे लगथे। पहले तो कुछ नहीं रहे हूँ, अभी तो बहुत पन आ गया और एकर से आगे बढ़त जाहूँ तो और अच्छा अच्छा वीडियो बनाए लगही मोला, थंबनेल भी अच्छा बनाए लगही। इंसान हर चीज़ सीख नहीं जाए, सीखे लगथे ओला। तो कोशिश करत गे हूँ, त अब जाके अब ठीक ही ठाक बना लेथों। तो आप मन भी कोशिश करो, बना लूहू। खुद में भरोसा रख, खुद बना सकथो। तो मैं खुद में भरोसा रखथों कि मैं वीडियो बना सकथों और गलत कमेंट करही ओकर जवाब भी दे सकथों, ठीक। तो आप मन कोशिश करो। ओम स्टेटस बोलत हे, गब्बर अपना रियल नेम बता। हाँ, रियल नेम बता दे तो। गब्बर बोलत हे, सीजी स्टेटस संग बात कर कर के ब्लॉग बनाए हस। सुन भाई, सीजी स्टेटस संगवारी हे मोर। ओ जब मोर मैं बात करे रहेंव ना, तब ओकर संग मैं वीडियो नहीं बनाए रहेंव। अभी अभी रील्स में वीडियो बनात हूँ, बनात रहूँ, लेकिन बहुत ना कम बनात रहूँ। अब डेली मोर ओकर संग वीडियो बनाना रहिथे, है ना। सीजी स्टेटस वही ला बोलत हस ना, मैं जो बोलत हूँ, अभी कुछ दिन पहले वीडियो डाले हूँ यूट्यूब में भी, त मैं खुद के दम में बना हूँ। कोई भी कतनो भी बोल दिही ना कि हाँ, ये हेल्प कर, ये हेल्प, माने नहीं सकूँ। फैमिली हाँ सपोर्ट करे कि वीडियो बना ऐसे करके, लेकिन मैं अपन दम में खुद के वीडियो बना हूँ। ओ मोला बताइस हे का, एक कर ऐसे वीडियो बना, ऐसे कर, मोला जहाँ पे ठीक लगिस मैं वहाँ पे वीडियो बना हूँ ना। तो कैसे बोल देस कि ते ऐसी मतलब ये करे, ऐसे करके सीजी स्टेटस बनाए बर सिखाए हे ऐसे करके। मोला पता है कहाँ पे वीडियो बनाना है, कहाँ पे नहीं बनाना। मोर डेली के रूटीन हरे, तो मैं जो भी काम करत हूँ, जो भी चीज़ है, मैं तो बतात हूँ हर चीज़ ब्लॉग में। तो वो मोला बताइस हे का कि ते ऐसे करत रहे, तैसे बना ऐसे करके, दिमाग खुद में होइस ना मोर। रियल नेम ही गब्बर है। ओम भाई, मोर नाम गब्बर है। और बताओ, जल्दी जल्दी कमेंट करो, शेयर करत जाओ। अच्छा नाम है का? लाइक के ऑप्शन दे, वहाँ पे लाइक करो और शेयर करो। तीन बिंदु दे, वहाँ पे क्लिक करो तो शेयर के ऑप्शन है, तो शेयर करत जाओ जल्दी जल्दी, मोर लाइव में ज्वाइन हो जाए सब। ते कोन गांव के हस ओम भाई? बता दे तो भाई, ते कहाँ के हस? वो ब्लॉगिंग करथे, ओम स्टेटस हे, शायद स्टोरी या फिर जो भी रखत होही, रील वील बनात होही शायद, बहुत सपोर्ट कर दू। सब एक दूसरा के सपोर्ट नहीं करही त आगे नहीं बढ़ सके। तो ब्लॉगर मन है भाई, सपोर्ट करबो हमू मन, आप मन भी सपोर्ट करो हमन ला भी। हाँ दीदी, तोर बात से सहमत हूँ। हाँ। सॉरी गब्बर भाई, तोला बुरा लगे होही ता। देखो, ऐसे होना चाहिए, गलती करत तो स्वीकार भी करना चाहिए और सामने वाला भी वो नहीं होना चाहिए। तो हर चीज़ बोलना चाहिए, बताना चाहिए, लेकिन सोच समझ के भी करना चाहिए कुछ चीज़। जल्दी जल्दी शेयर करो, सपोर्ट करत जाओ। गब्बर बोलत हे, तोर गाँव मरोदा हरे का? हरे ना? मैं नहीं बताऊँ अपन एड्रेस, मैं कोरबा के हूँ, ऐसे कहात हूँ। ओम स्टेटस कोरबा से हे। सरोज निषाद। आईफोन में वीडियो बनात हस का? अभी आईफोन मोर पास नहीं है। आईफोन लूँ ना तो वीडियो जरूर बनाहूँ, लेकिन ना आईफोन लेके मोर मन नहीं है। काबर अड़ोसी पड़ोसी मन ले हे ना, जेमन रील्स में मतलब ज़्यादा फेमस है इंस्टाग्राम में, ओकर मन पास है, तो ओकर मोबाइल मन हीट हो जाथे, तो कभी भी बंद हो जाथे, बहुत मुश्किल रथे। तो मोला आईफोन पसंद नहीं है, भले कोई देखथो ना तो अच्छा लगथे, हाँ ऐसा करके, लेकिन मोला लेके मन नहीं है आईफोन। और कभी के दिन होही तो ओकर से अच्छा और मोबाइल ही तो लेबो और खुद के पैसा से लेबो। गब्बर बोलत हे, तोर घर हा गणेश चौक के पास हे ना, ऐसे करके। भाई सुन, कोई भी ला ऐसे कमेंट मत कर, काकरो पता कुछ भी नहीं बोले जाए, ठीक? और ठीक, मत करबे ना मैसेज का, हजार पब्लिक है, अभी अत्ती झन देखत हे, कौन सा वीडियो में कतना व्यू चल दिही, लाइव वीडियो में भी व्यू चल देथे 10 के कतनो के, अभी तक नहीं के मोर उतना व्यू चल दिही, उतना पब्लिक में से कोई ना कोई मिले ला, इसमें का रिएक्शन रही मोर बताओ। तो सोच समझ के हर चीज काकरो पता नहीं दे जाए कुछ भी। और बताओ। जो लिखे हस वो पता सही है, सही है का बोलत हस मतलब? अब मैं तो नहीं बताऊँ कौन सा मोर सही एड्रेस का है, कौन सा वार्ड का, कुछ नहीं बताऊँ मैं। हाँ, नहीं बताया जाए। मैं थोड़ा बहुत बोल देते हैं, हाँ, यहाँ के, वहाँ के, लेकिन फुल एड्रेस नहीं बताया जाए ना। हमारी इतना औकात नहीं है कि हमन हा ये जगह चेंज करबे कहीं और रबो, ऐसे नहीं है। अतना पब्लिक देखत हे, उतने पब्लिक में मोर कतना झन देखे लही, मिले लही, तो मैं का करूँ बताओ? अभी तो कुछ होए नहीं, वायरल भी नहीं होए हो, ता सोच समझ के करूँ, ठीक। और वैसे तोला कैसे पता चल कि मैं मड़ोदा से हूँ ऐसे करके? मैं तो आज तक सीजी स्टेटस कतना झन वीडियो बनाथे मोर से, ते मला नहीं पता है मोर एड्रेस मड़ोदा ऐसे करके। तोर गांव के का? ओम स्टेटस बोलत हे। गब्बर बोलत हे, "कहाँ से हस? एला तो कम से कम बता दे दीदी, तोर से फोटो खिंचवाए बर आबो।" भाई, मैं इतना फेमस नहीं हूँ ना, मैं ब्लॉगिंग में फेमस हूँ, ना ही रील्स में। मोर से फोटो खिंचा के का करहू? आज नहीं कल वायरल होहूँ ना, तब आप मन खिंचाए ला आहू, ठीक? ऐसे में तो अब कितना झन यहाँ के देखथे मोला, तो आए दिन मोर से मिले ला आ जही। अउ बताओ, का का सब्जी खा हो? हमर यहाँ पता है, मटर, हरा मटर, ओला बना रहे हैं, हरा मटर और आलू, और सुबह पूड़ी बनाए रहे हों और अभी चावल, और अभी का बनाबो पता नहीं, माँ ह बताही का बनाबो। जल्दी जल्दी मोर सब्सक्राइबर और वॉच टाइम कंप्लीट करा जाओ। गब्बर बोलत हे, "अरे अभी से खिंचवाबे त अउ फेमस हो जाबे," ऐसे बोलत हे। मोला अभी से खिंचवाए का शौक नहीं है। मैं फेमस होहूँ ना तब भले मिले ला आए, मोला कोई दिक्कत नहीं है। अभी से सब सोचही अजीब। गब्बर बोलत हे, "मोला सब पता है तोर पूरा बायोडाटा।" त मैं तो शुरू में बोले भाई कि बायोडाटा, एड्रेस, कुछ भी लाइव में मत बता, ठीक? अउ बता जाओ, हाव कहाथे। जल्दी जल्दी शेयर करो, तीन बिंदु दिखत हे, वहाँ पे क्लिक करो और शेयर कर जाओ। अभी तक तीन झन, चार झन ऐसे होत हे और शुरू में अच्छा देखत रहिस बहुत झन और अभी कम देखत हे, तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। गब्बर बोलत हे, "सब्सक्राइब करे से का मिलही हमन ला?" अब हमर बोले के काम हे, करना नहीं करना सब्सक्राइब, वो तोर मर्जी हे भाई, हमन कुछ नहीं बोल सकन। ते अभी मना कर देबे, मैं नहीं सब्सक्राइब करूँ, त ओमे भी हमन कुछ नहीं बोल सकन। त तोर मर्जी, अगर मन करत होही सब्सक्राइब करे के, त नहीं करत होही त मत कर, ठीक। और आवाज आइस कि नहीं आइस हे, पर दीदी के फोन आत रहिस हे, फोन कट कर दे मैं। कल मैं लाइव नहीं आ रहे हूँ, एकर वजह से आज आऊँ और ज़्यादा टाइम तक लाइव रहूँ कहात हूँ। पैसा मिलही त करबो भाई, मोला खुद ही ऐसे पैसा नहीं मिलने वाला है अभी। साल 1.5 साल तक मोला कुछ भी पैसा नहीं मिलने वाला है, तो मैं कहाँ से तोला पैसा दूँ? तोला मन करत होही सब्सक्राइब करे के तो कर, नहीं करे के मन करत होही त मत कर, ठीक। मैं जेला लगथे ओमन ह सब्सक्राइब कर बोलथों, जेला ठीक लगथे, हाँ वीडियो ठीक बनाथों त ओमन सब्सक्राइब करथे, और तोर मर्जी। छत्तीसगढ़ के होके ते इसने कमेंट करत ह, त बाहर वाले मन का सोचे, वो करही बताओ। अउ ते तो निषाद हरों कथस, मोला कुछ भी ढंग से नहीं लगत हस कि ते निषाद हस, ऐसे टाइप के। बुरा लगत होही बोलत हूँ ते, लेकिन सही बात है, हाँ ना। का गलत बोले हो? का गलत बोले हस? पैसा मिली त करबो सब्सक्राइब कहत हस। मोला खुद पैसा नहीं मिले, सीरियसली बतात हूँ, वाला यूट्यूब से। और मिली त यूट्यूब में खुद मैं डालहूँ कि हाँ, मोर पेमेंट आइसे, फर्स्ट पेमेंट। मैं तो हर चीज़ में कैप्चर करना चाहत हूँ अपन हर चीज़ जितना होथे तेला। मोर एक एक खुशी है, इतना सब्सक्राइबर, इतना व्यू जाथे तो मैं ओला शेयर करत हूँ, तो ओतेक बड़े मोर पेमेंट आही तो मैं ओला भी शेयर करहूँ ना। तो सोचे वाले बात है, मोला पैसा नहीं मिला तो मैं आप मन ला कहाँ से पैसा दूँ? तो मैं वही बोलत हूँ, सब्सक्राइब करे के मन करत है तो करो, नहीं करे के मन है तो मत करो। रो मत पगली, मैं तो मजाक करत हूँ, मैं नहीं रोने वाला। अगर रोहूँ ना तो इंसान है यूट्यूब में कितना गलत भी कमेंट करथे हद से ज़्यादा। अगर रोहूँ ना तो मैं नहीं वो चल सकूँ यूट्यूब पे। सुने ल भी लगथे चार जन के और बोले ल भी लगथे। तो उतना बन के चलत हन, सुनथन भी और बोलथन भी, इतना ही। कोई भी रिएक्शन देख के लगत है कि मैं रोवत हूँ, बोलत हूँ। अउ बताओ। तोर मा कॉन्फिडेंस बहुत हे। हाव, काबर मोर फैमिली सपोर्ट करथे, मैं तो खुद के दम में बोलथों, मोर फैमिली मोर सपोर्ट करथे। तो अतना तो भरोसा रखथों, गलत बर गलत बोले बर सिखाए हे मोर माँ बाप हा, मोर भाई बहन हा कि गलत बर गलत बोल और सही बर सही बोले सिखाए हे, तब मैं यूट्यूब में काम करत हूँ। मैं यूट्यूब चालू करे हूँ, कोई इंसान मोला गलत कमेंट करही, त मोर भाई बहन थोड़ा ना के ओमन ला बोलही। मोर यूट्यूब चैनल है, मोला इंसान पहचानथे, तब मैं ओकर जवाब दूँ, ना कि ओमन नहीं दी। नहीं, तो सपोर्ट करथे बहुत। जो उल्टा सीधा कमेंट करही, वो लाइव से निकल जाओ। देखो, मोर बहन के कमेंट आ गे, त आप मन देख लो कि मोर बहन कतना सपोर्ट करथे तेला। मैं तो रील देखे रहे हूँ, तोर तबीयत खराब हे करके। तो भाई, मोर तबीयत खराब रहिस हे और अभी भी ठीक है। मैं ग्लूकोज पानी पी पी के, हाँ, जब मैं वीडियो बना लाता हूँ ना, ग्लूकोज पानी पीता हूँ, तब मैं वीडियो बनाता हूँ। और मैं सुबह भी दो ठो पूरी खा रहा हूँ, वो भी, और दोपहर में खाना खा हूँ इतना से, ओमे भी खाना छोड़ दूँ, तो अभी खाना नहीं खिलाते, तो तबीयत ठीक नहीं है। तो मतलब ऐसे थोड़ा ना बोलूँ, अब यूट्यूब इतना फैमिली मन देखत यूट्यूब के, तो उतना झन देखत है, तो एकदम सुस्त होके कोई थोड़ा ना ही, थोड़ा तो एनर्जी चाहिए रही ना बोले बर भी। और आप जैसे कमेंट करत हो, ओकर तो जवाब दे बर भी मोर एनर्जी चाहिए रही ना, तो कर लिए देर लगथे। और यूट्यूब में लाइव काबर आ हूँ कि बैठे बैठे बोर हो गया, वीडियो भी बना रहे हूँ यूट्यूब के लिए, तब मैं लाइव आ जाते सोचत हूँ मैं। हाँ, शाम को खाली रहता हूँ, तो टाइमिंग भी है कि मैं लाइव हूँ इतना टाइम में से 5 बजे के बाद ऐसे बात। देखो दीदी का बोलत हे, तबीयत खराब वाला ब्लॉग में डाले हे भाई बोलत हे। अब तबीयत खराब है, मरिया जैसे थोड़ा ना रही जाही, कुछ सोचो। एक झन ते बस नहीं देखत हे भाई, बहुत झन देखथे, अभी नहीं देखत हे लाइव में। लाइव में पब्लिक करहूँ यूट्यूब में, मैं तो तोर बोलत जात हूँ ना, तोर नाम लेके ते ऐसे कमेंट करत हस, मैं तो पब्लिक करहूँ एला, तो ओमे तो देखही बहुत झन हा, तो ओमन सोचही कैसे मरियल टाइप के है ऐसे करके, तो थोड़ा सा एनर्जी भी चाहिए रहथे, मरियल हमेशा नहीं रहना चाहिए ऐसे। रील में नहीं डाले हे ऐसे कहा। हाँ, मैं रील में नहीं डाले हूँ ना, और मैं 2 दिन से मैं इंस्टाग्राम में ऑनलाइन भी नहीं हूँ और व्हाट्सएप में भी कुछ भी नहीं, मैं पोस्ट वोस्ट भी नहीं करत हूँ इंस्टाग्राम में, ना ही कम, और ना यूट्यूब में बस मैं एक्टिव हूँ। मोर व्हाट्सएप ना कुछ प्रॉब्लम हो गए है, 2 दिन से चालू नहीं हुए, कुछ वेरिफिकेशन मांगत है तो चालू नहीं होते। कौन है ये संजना? मैं जेकर बात करत हूँ, मोर माँ बाप सपोर्ट करथे, मोर भाई बहन, त वो मोर बहन हरे जो कमेंट करत हे। तब ओतना कमेंट ला ते देख के जान जा, मोर सपोर्टर मन हवे। तो गलत कमेंट मत करे करो, ठीक? अभी बताइस ना मोर दीदी हरे करके। ते रील में देखे हस भाई, त इतना सारा मैं पोस्ट करे हूँ, ओमे तो मोर बहन संग में वीडियो डाले हूँ, मोर दीदी ऐसे करके। नहीं देखे हस संजना नाम से? देखबे। ठीक। ज्यादा से ज्यादा कमेंट करत जाओ और मोर वॉच टाइम बढ़ात जाओ। ठीक। सॉरी संजना दीदी, ऐसे करके। भाई ते बोल देथस, ओकर बाद तोला गलती के एहसास होथे, ते करना का चाहत हस, मोर खुद ला समझ नहीं आता। हंसी भी आगे बता, तबीयत खराब में भी। ले दीदी बोल, का बोलबे, बोल दे। आज कैसे मैं छत्तीसगढ़ लोकेशन के डाले हूँ कि छत्तीसगढ़ वाले ही मन देखही करके, त ओमे डाले हूँ। त छत्तीसगढ़ से बस तीने चार झन हे का बताओ, तीने झन देखत हे, बाकी झन ला शेयर करत जाओ। त दीदी बोलत हे, "ओके भाई, लेकिन कोई भी लड़की हो, ओला कुछ भी ना मोबाइल या कमेंट करना चाहिए।" दीदी ते का लिखत हस, तोर बहनी होके मोर समझ नहीं आत हे, करना का चाहत हस? आसपास देख के बोले करो। हाँ। तोर दीदी ला नहीं जानत हों, तोला अच्छा से जानत हों नोनी, ऐसे कहत हस। भाई मोर वीडियो में दीदी के वीडियो बहुत सारा है, देखबे दीदी सन बहुत घूमे ल गे हन। त मोर दीदी बहुत झन जानथे। हाँ, व्लॉग ला ते नहीं देखे होबे त नहीं जानत होबे, अब देखबे व्लॉगिंग मन में तो ना, पीछे के बहुत पहले के 2-3 महीना पहले पीछे के वीडियो मन ना दीदी हवे ओमे, तो देखो। ओम स्टेटस बोलत हे, "मेरी बहन का नेम संजना है।" हाव, संजना नाम वाले मन बहुत सपोर्ट करथे, मोला तो बहुत सपोर्ट करथे मोर बहनी हा। और कमेंट करके बता, तोर बहनी भी सपोर्ट करथे कि नहीं करे। संजना दीदी बोलत हे, "ते कहाँ से हस गब्बर भाई?" डोंगरगढ़ के हरों कहाथे, लेकिन वो मोर पूरा बायोडाटा जानथे, तो मोला लगथे आसपास के होही ऐसे टाइप के। और फर्स्ट बार मोर लाइव में आए हे शायद, कि और पहले आए रहिस होही, नहीं पता। मैं तो नहीं पढ़े हूँ गब्बर नाम से पहले ही, और मोला ज़्यादा टाइम नहीं होए लाइव आए, मतलब कुछ ही दिन होए हे, हफ्ता दिन से ज़्यादा होए कि मैं लाइव आथों ना, लाइव नहीं आती हूँ। बता दे गब्बर भाई, कहाँ से हस? मोर दीदी पूछत हे, एक बार वहू ल बता दे। गब्बर बोलत हे, "तोला मैत्री गार्डन में देखे रहूं, वैसे लगत हे।" मोला देखे रहेस कि मोर बहन ला देखे रहेस? मैं तो अभी, मैं मैत्री गार्डन अभी नहीं गे हूँ, बहुत पहले गे रहूँ, अभी कुछ मंथ पहले, 2 महीना पहले। ओम स्टेटस बोलत हे, फुल सपोर्ट मिलथे मोर बहन से। अउ मोर बहन से भी फुल सपोर्ट मिलथे, मोर मम्मी पापा भी, और मोर भाई और चाचा चाची मन भी सपोर्ट करथे, सब पूरा फैमिली सपोर्ट करथे। दीदी बोलत हे प्रॉपर डीजी, मतलब डोंगरगढ़ के हरस कि आसपास गांव से हस, ऐसे करके। ये जो कमेंट करत हे ना, मोला ऐसे लगत हे, मोला जानथे त आसपास के हरे ऐसे लगत हे। त बता दे भाई कि ते सीरियसली कहाँ आसपास के हरस कि कहीं गांव के कि कहीं बाहर तरफ। गब्बर बोलत हे, तोर दीदी मन सन ते मैत्री गार्डन में घूमे बर गे रहेस। मैं तो अभी नहीं गई हूँ, लेकिन बहुत टाइम हो गया, मैं व्लॉग में बस डाले रहे हूँ। डोंगरगढ़ के हस, त ते कैसे मोर पहचान लेस कि यहीच ला देखे रहे हूँ ऐसे करके? ते मोर पहले के व्लॉग देखे हस, जे भी मोर बोलत हस कि हाँ, तो पहचानथों ऐसे करके। वैसे मोर 2 महीना हो गए, मैं मैत्री गार्डन नहीं गई हूँ ना, अभी कहीं नहीं गई हूँ ना, अभी कुछ दिन और नहीं जाने वाला हूँ। जाहूँ तो आप मन व्लॉग के जरिए से पता चलही कि मैं कहाँ जात हूँ, कैसे करत हूँ, ठीक। ओम स्टेटस बोलत हे, मोला लगत हे कि झगड़ा होही ऐसे करके। चल, कम से कम मोर तबीयत खराब में हंसाए बर तो कोई तो हो ऐसे करके। दीदी कमेंट ला देखो, कैसे कैसे कमेंट करत हे दीदी हा। सीरियसली बतात हूँ, बायो मत दू, मोर कतनो भी बायो पता होही, एड्रेस नहीं बताना, ठीक। ओम स्टेटस बोलत हे, अब गब्बर बोलत हे, अब काबर भाग दिस होही, देखो, कमेंट करो। आसपास के हे मोला लगत हे, ते सीरियसली बता दे गब्बर। मोर में तो अभी कतना झन देखत बतात नहीं, कभी कभार वैसे हो जाथे दिक्कत। तो कहाँ से हस बता दे जल्दी, ताकि हमन तोर घर में आ सकन। ते मोर से सेल्फी लूँ कहत हस, मैं तोर से मिले ला सकूँ, तो जल्दी बता दे। महू व्लॉगिंग स्टार्ट करके ना मैं बोलूँ, ए मोर यूट्यूब में लाइव आ रहे हूँ, मोर ऐसे कमेंट करिस हवे, लाइव में मोर बायोडाटा पूरा भेजत रहिस ऐसे करके। वैसे डाल दूँ कि मोर यूट्यूब में लाइव आ रहे हो, तब मोर पूरा बायोडाटा, एड्रेस पूरा भेजत रहिस हे, ओकर सेती मैं एकर से मिले ला हूँ, कौन इंसान हरे करके। ठीक है गब्बर भाई। दीदी कमेंट करत हे। सब बायो जान के पब्लिक में कुछ बोलबे त तोर मुंह तोड़। वेरी गुड दीदी, सपोर्ट। आओ, मैं सीरियसली बोलूँ, मैं अच्छा से बोलूँ, चाहे नॉर्मली आप मतलब कुछ भी लगे, लेकिन बायो जानत हस, एड्रेस फुल जानत हस, तो पब्लिक में मत बोल। ते मैं काकर सोच ला नहीं जानत कि कौन सा सोच काकर अच्छा है, कौन कैसे मिले ला आथे, मैं नहीं जानूँ ना। अपन मिले रहू तब मिलहूँ, लेकिन मैं थोड़ा जानूँ कि अपन के सोच कैसे है। तो ओकर वजह से बायो या मतलब फुल एड्रेस नहीं बताना, ठीक? गब्बर बोलत हे, देखे हो ऐसे लगत हे मोला, पूरा कंफर्म नहीं है। तोला पूरा कंफर्म नहीं है त ते कैसे जान गेस कि मैं यहाँ के रथों ऐसे करके? पहली कंफर्म कर ले भाई, देखे हस कि नहीं देखे हस, कहाँ दीदी हा। हाँ, एक ठो कंफर्म कर ले, काबर ना मैं लाइव आ हूँ, मोर दिमाग घूमत हे, ते कमेंट करत हस ना, त मैं सोच में पड़ गया, कहना का चाहत हे। गब्बर को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है। लेकिन तोर सोच ये हवे और हमर सोच खुद में दम हे। ते जो कमेंट करत हस, तोर घर से भी निकाल सकथन, अतना याद रख। ते एड्रेस नहीं बता सकस, हमन ला पता चल जाही। यूट्यूब पे कमेंट करत हस, तोर नाम हे ना, देख ले रहा, पिनेट कर दूं तोर नाम ला, होशियारी मत मार। अच्छा कमेंट करना है तो कर, वरना मैं पिन करके रख दूंगी। बेटा, मैं सब समझ गेंव, ते कोन हरस? आत हों भिलाई, फिर बतात हों, बोला तोला। अबे दीदी, जाबो ओकर घर में, मोर साथ सेल्फी लूहूं कहात रहिस, हमन जाबो ओकर से मिले ला, ठीक? ओम स्टेटस बोला था, आपके आसपास के होगा तभी तो इतना कुछ जानता है, ऐसे करके। आसपास कोई घर ले निकाल दूं, मोला दिमाग खराब मत करा। घर ले निकलवा दूं मैं, अभी से पता करवा दूं मैं कोनो डाहन ले भी। पूरा दिमाग ला घुमा के रख देथे ना मोर। एक कन लाइव आ हों, चल अच्छा लगी कि हंसवा घलो डरत हे और पागल जैसे कमेंट करत, नशा वशा में लगथे हो। हमन ला नशा पूरा वो कर देत, नुकसान करवा देथे अपन नशा में और हमर मन के वो करत, दिमाग घुमा देथे। मैं एड्रेस नहीं बताया हूँ तो संजना दीदी, आप मोला गलत शब्द मत बोलो भाई। ते गलत, ते एड्रेस का बताए के जरूरत हे तोला? ते मोर जानत हस, जान ना भाई, अब यूट्यूब में देखत हस, जान गे, ते अब मोर एड्रेस बताबे, बता। हमर अतना औकात नहीं कि दूसर जगह रहिबो जाके। अत्ता झन पब्लिक देखे ला ही, मिले ला ही, त हाँ, ओकर से कत्ता झन से मिलत रहूं, ले बता। हर झन के सोच एक जैसे नहीं रहा। तोर सोच का हे, ते तो अभी पलट जात हस, अभी सॉरी बोल देथस, कभी कुछ बोल देथस। तोर मम्मी कैसे झेलत होही भगवान जाने, लेकिन मोर मम्मी ला हमन सही सलामत हन, हमन ला झेल लेथे, हर चीज कर लेथे, ठीक। त तहू वैसने लायक बन, ते व्लॉगिंग करूँ कहात हस ना, ते इसने बोलबे तो व्लॉगिंग नहीं कर सकते, ठीक। मैं व्लॉगिंग के बारे में ज्यादा नहीं जानूँ, लेकिन अतना बता सकता हूँ, ते इसने इसने शब्द बोलबे ते व्लॉगिंग नहीं कर सकते। गलत शब्द के शुरुआत कोन करे हे, गलत कमेंट कोन करत हे? दीदी ह बोलत हे। छत्तीसगढ़ के टूरा होके ते इसने कमेंट करथस, छी कथों मैं तो। मोर मत सब्सक्राइब करबे, सही कहाथों मैं, झूठ नहीं कहाथों, मोर मत सब्सक्राइब करबे, ते इसने इसने कमेंट करत हस ना, मत करबे सब्सक्राइब। एक झन कम हो जही चल जही मोला, लेकिन इसने मोर नहीं चाहिए, ठीक। गब्बर, मोला तो पता नहीं, मड़ौदा में गब्बर नाम सुने हूँ, नहीं सुने हूँ। तोर आईडी अउ तोर नाम से कंप्लेन करहूँ, जान ले, समझे ना, देखना हे त देख, नी तो निकाल। सही बात हे, मैं सही कहा, भगवान कसम, मैं हाथ जोड़त हूँ, ते मोर मत सब्सक्राइब करबे, एक झन कम होबे ते मोर चल जी, लेकिन इसने कमेंट नहीं चाहिए मोला, ठीक। थोड़किन देर से आगे बढ़हूँ ते चलही, सही कहाथों। और सब्सक्राइब करे होबे तो वीडियो ल मत देखबे, ठीक? अपने एरिया के हरे, अइसने अपने एरिया के होही ना, तो कहात ना एड्रेस पता करके ओकर घर में कतना सेल्फी लूँ, कहात ना मोर संग, ओकर सेल्फी निकलवा दूँ कहात। ओम स्टेटस बोलत, गब्बर भाई अपन के इंस्टाग्राम आईडी तो बता दो सर जी। देख, कतना प्यार से बोलत, तेला इसने उल्टा शब्द का दे रहिस ओ, गब्बर नहीं तो। शेर ला घलो फेल कर देथे वो। अतना ओए मत कर, होशियारी मत मारे कर गब्बर। अत्ता देखत हस ना, कतना पुलिस में कंप्लेन होथे, कतेक झन आजकल के लड़की मन के सुनवाई होथे। और मोर कमेंट मत कर, बतात हूँ मैं। हाँ, मैं अपन लिए लाइव आहूँ कि अत्ते झन कम से कम मैं लाइव हूँ त बातचीत करूँ कि मोर दिमाग खाए बर नहीं आए हूँ मैं का। ओम स्टेटस ला बता दे तोर आईडी ला भाई, मैसेज करके तहन तोर से बात करही, त मोर दीदी ला इसने बोले हस कहिके, है ना भाई, मैसेज कर देबे मोर डाहन ले। गब्बर बोलत हे, तैं मोला जान डरबे ना, त तैं ह मोर बर कंप्लेन नहीं करबे। मैं अपन तुपन नहीं देखों मैं, हाँ, सही कहाथों, गलत बर गलत अउ सही बर खड़े रथों मैं। आईडी के का के जरूरत नहीं है भाई, पुलिस खुद ढूंढ लेथे। गब्बर कहा मुस्कान दीदी, भाई अतना टाइम से भाई भाई बोलत हों, अतना 1 घंटा में लाइव होते मोर दिमाग ला खा के रख दे हस। एक झन बस ते हा। अउ मैं छत्तीसगढ़ के लोकेशन डाले हूँ कि छत्तीसगढ़ वाले मन जुड़ही ऐसे करके, त ते ह जुड़े हस, ते मोर दिमाग ला खा के रख दिस। बता तो बोलत हस ना, मैं जानहूँ, मतलब मोर नाम ला जानबे त ओरी, मतलब कंप्लेन नहीं करबे कि के नाम बता, पूरा नाम एड्रेस बता देता, मैं सोचूँ मैं कंप्लेन करूँ नहीं करूँ। और अगर ते सही बोलत हस ना, हिम्मत होही ना त ते अपन फुल नाम बताबे, एड्रेस बताबे, तहन मोर मर्जी में कंप्लेन करे के हिम्मत रही मोर कि नहीं रही, ठीक? नाम भी गलत है यार, गलत इंसान है भाई, वो खुद गलत इंसान है त गलत नाम रखही। ऐसे होथे ना, कोई भी वीडियो में आ जाथे, कुछ भी कमेंट करके भाग जाथे, कोई भी टूरा मन ह, वैसने हरे वो हा, इग्नोर कर बस ऐसे। गब्बर के जगह ते अतना ठसान से गब्बर नाम है कहात हस ना, डाकू नाम रख देतेंव मैं तो, मैं रहतेंव त। और हमर पारा के भी रहतेस ना, त मैं गब्बर नाम है ना, तेला मिटवा के तोर नाम कोई चोरा लिखवा देतेंव मैं आधार कार्ड में। होशियार नहीं तो। अब बताओ, अपन बर अपन खड़े हो, मतलब गलत अउ सही बर खड़े हो, हिम्मत रखथो कि नहीं रखो, अतना बोला तल समझ नहीं आते तोला। भूख घलो लाग गिस। आप इसको इग्नोर करो। 10 ठो कमेंट करथे ना, तेकर जवाब दे लगथे एक घाव दू घाव। बड़ गुस्सा आथे, बोल, एड्रेस बोले का जरूरत? एड्रेस पता चल जाए ओकर, तहां देखत रह। मैं ओकर पूरा एड्रेस ला नहीं बता दूं ना, तब तक मोर संग फोटो खिंचवाए के शौक है ना, 10 झन लड़की तहां तोर संग फोटो खिंचवा लही, ठीक? दीदी, ते भी ना कैसे कैसे मैसेज। करथस वो? अनपढ़ होही तभी हाँ मैसेज नहीं करत हे। गलत बोले त सुने के हिम्मत रख, गलत के जवाब दे। बोले हस ना त सॉरी बोलत हस ना, पट से पलट जात हस, वैसने मत करे कर। कहीं कोई लड़की रही शादी करूँ कभी, वो मंडप में बैठे रही, निकल कोई भाग जा बेटा, वो टुहिल में बोल दूँ, कंप्लेन कर दे वो टूरा के नाम में, ठीक? बता बस देबे, दीदी शादी कर जात हूँ, ठीक? सॉरी दीदी, ये लास्ट बार सॉरी रहना चाहिए ना। मैं मोर मुंह सुनबे ना, सुनत रही जाबे ते, इतना सुनाथों ना, अच्छा बर अच्छा, गलत बर गलत। और तोर नाम ला चेंज कर दे, गब्बर के जगह में चोरहा लिख देबे, ठीक? चोरहा लिख देबे। नी लिखे रही थी, स्पेलिंग घलो लिख के बता दूँ, ठीक? आईडी में घलो ब्लॉक करबे ना, चोरहा ब्लॉक से ऐसे करके लिखबे, तब तो ना सब्सक्राइबर मन बढ़ी और वॉच टाइम जल्दी कंप्लीट होई। और ते मोला का बोलत हे, सब्सक्राइब करूँ त हमला का मिली, पैसा मिली, ऐसे करके तहन तोर खुद ब खुद पैसा मिल जाई। देखबे, चोरहा ब्लॉग से ऐसे सर्च करके ना, मतलब आईडी रखबे नाम ला अपन। हाँ। अब अतनो अकल ठिकाना नहीं होई ना, तब भगवान जाने तो का रंग रूप में बना होई ते, गब्बर नाम रखे, रंग हुलिया दिखत कैसे होई ते तीज जानबे भाई, हमन नहीं जान सकन अब। और मोर सब्सक्राइब करे तो यूट्यूब चैनल ला, हाँ या नहीं बता, तहन मैं बता, ठीक? सॉरी दीदी का सही चोरहा ना ब्लॉग लिख, चोरहा ब्लॉग करके हम डाल, चोरहा की जगह में आगे हम ब्लॉग करके लिख। चले जा भाई गब्बर, चले जा गब्बर भाई। नहीं भाई, मैं बाकी झन ला बोलत हों, ते मन ला सुनने वाला शरम आही, लेकिन ना का जाने का भगवान बना हे ओला ते इतना कुछ सुन के भी बेशर्म की तरह है आप पर हो, ऐसे कहा, मतलब चले जा भाई, इतना कुछ सुन के बेशर्म जैसे यहाँ पर है। मैं तो ब्लॉग नहीं बनाऊँ, दीदी के भी स्पेलिंग लिखे ल नहीं आत भाई, ते सही में अनपढ़ हस का, नौवीं फेल हस का, बता। डीसी लिखे, डीसी, वाह डीसी। ब्लॉग बनाऊँ कहात रहिस ना, ब्लॉग कैसे बनात हे इसे की आईडी बस रखबे चोरहा ब्लॉग, खुद ब खुद सब्सक्राइब कर दी तोला, ठीक? काबर चोरहा मन के ना दुनिया कमी नहीं है। पांचवी तक पढ़े हस, तोर माँ बाप घर ले बाहर नहीं निकालिस हे? पांचवी तक पढ़े त अतना कैसे टाइपिंग कर डरत हस? अतना फेंक मत, हमर नी झोंकन तो फेंकबे तेला। सबके आज सुने के दिन हवे, सुनहू अभी तुमन सबके सब देखत रहो, कतना उल्टा सीधा अंते तंते कमेंट करत हो ना रहो। चोरहा नहीं कहाथे, ब्लॉग ला लिख ले रहा, चोरहा ब्लॉग। नहीं लिखा त ना, बतात हस ना, यहाँ खड़ा कि कभू कभार मैत्री गार्डन में पहुँचा लेबे ना मोला, तब मोबाइल ला धर के आबे, मैं तोर आईडी बना के दे दूँ, चोरहा ब्लॉग, सब कोई सब्सक्राइब कर दी तो भी तुरंत। हमारा अभी 2-3 साल बाद हमारा पेमेंट आने वाला है ना, मेहनत के फल, ते तो 4 महीना में आ जी। क्यों रे कहात दिनेश दिन्नू, का कोन ला क्यों रे कहात हस? मोर दिमाग खराब है, इसने वैसने मन अंते तंते कमेंट करहू तो सुनहू सबके सब। तेरे को बोल रहा हूँ, क्या हुआ बात? सब के सब ना पूरा ना एक से एक रथे, टूरा मन के ना एक से एक, टूरा मन के कमी नहीं रहा। चोरा नहीं तो दिमाग खराब मत कर, तोर नाम ला देख देख के मोर गुस्सा लागथे। लिखो दीदी चोरहा ब्लॉग, हमें उसमें भी खुशी है। ते भगवान जाने अतना सुनात हो, अतना बोलत हो, अतना गलत शब्द, तोर कोई फर्क नहीं पड़त हे। चार ठक बात अउ सुनाही अभी मोर बहिनी लाइव कहाँ भाग गे, कमेंट करना दीदी, कहाँ भाग गे सो टूरा ल देखना कैसे कैसे कहाथे। हमला टाइम पास समझ ले हू लागत हे तुमन। ज्यादा अंते तंते कमेंट। मैं तो तोर से हंसी मजाक करत हूँ भाई, मोर तबीयत ठीक नहीं होते, मोर हंसवात हस कि रोवात हस, का करत भगवान जाने। ते आज दिन में ना एक कनी कम खाना ना आधा फेंके हो ना, तेकरे नुकसान होथे, ते अतना शब्द मोर बोलत हस, भगवान हम देवत हो तो मैं खाना फेंके हूँ ओकर सेती। खुशी में जहर खा ले, जा भाई, खुशी में जहर खा ले। दीदी, मोर दीदी बोलथे, खा ले जहर। अब तहान ना हमला खुद ब खुद पता चल जही तोर बायोडाटा कहाँ करत हे। हंसी मजाक मूड ठीक करे बर करे जाथे, मूड खराब करे बर नहीं हे। मैं तो अतकी बार अभी वीडियो में देखत हों कि कत्तिक बार रियल में रहते सब मोर गुस्सा ल देखते, सभी वाट लगा देते हैं। तो कत्तिक अंते तंते मैसेज करत हस ना। दीदी, ये महा बेशरम इंसान है, वो महा बेशरम। अतिक शरम नहीं लागत हे। खाए रहे हो दीदी जहर ला, बच गया। तो कौन बचाइस, कौन डॉक्टर बचाइस हे बता, ओकर नाम में कंप्लेन कर दे। अउ ना ते ना गारंटी वाला नहीं खा रहे होबे जहर ला, तेकरे सेती बच, गारंटी वाला खा रहितेस ना, बचतेच नहीं अभी। अगली बार खाबे ना, तब पूछ लेबे, गारंटी वाले है ना, 100% ऐसे करके। अउ एक बार खा ले, पहली बार गलती होथे ऐसे करके कहा दीदी हा। डॉक्टर गिर पड़े। कुटकुट ले मोर मार आतिस ना, तो इसने इसने कहाथस अंत तंत कि ना कुटकुट ले छरतिस। सही। कॉन्टैक्ट नंबर दे साले, दम हे त ऐसे कहा। चल अब दम हे त देख बता दे। अतेक टाइम से एड्रेस नहीं बतात हस ना, दम हे त चल बता दे तोर नंबर ला। गुड यार कहाथे। सब के अभी देखत रहो, अंत तंत। ओम भाई ह कहाँ चल देस भाई ते ह? अतेक दुरिया दुरिया के मन देखथे, कहाँ हरियाणा, राजस्थान सबके, भले कम सब्सक्राइबर हे, लेकिन ओतेक मन देखथे। अंते जगह खो के मोला अइसने अंते तंते कमेंट नहीं करे, अउ अइसने कमेंट करे ला हस तेहा। अतेक टाइम से भाई भाई बोलत हूँ, दिमाग ला खा के रख देथस। आज टारगेट बनाहूँ कहात रहूँ 1 घंटा के कि मैं लाइव रहूँ, ऐसे कि तोर बहस के चक्कर में 1 से 2 घंटा हो जी लगत। एक इंसान पूरा मूड खराब कर दिया भाई, ओकर बात ला इग्नोर कर दे। हमन तो जवाब देथन धाय धाय, तो तबो शरम नहीं आथे। अब का बोलबे वइसने मूर्ख इंसान ला। बाप पुरखा में तो टूरी नहीं मिली शादी करे बर। देख ले रहा गब्बर नहीं तो चोरहा। बाप पुरखा में टूरी नहीं मिली, बता। मैं तो नाम गोत्र सब ला जान जाऊँ ना, टूरी घर में निंग जाऊँ, मैं बोल दूँ, "ए टूरा संग शादी मत करो, ए टूरा मोला ऐसे ऐसे कमेंट करे रहिस।" एकर बहिनी नहीं हे लागत हे। मजाक है पगला। कोन ला कहाथस दिनेश, ते कोन ला कहाथस? मजाक है पगला। मोला कहाथस, मेरा चार ठक बात अभी तहू सुनबे, रुक। 6:30 बजती आगे, अभी सांझ होती आगे ना, देख ले रहा टूरा, तोर शादी नहीं होही, इसने इसने कमेंट करबे त। नी हे रे ओकर बहन, ओकर बहन रहितिस, ओकर दाई ह, ओकर दाई घर ले भगातिस नी, मैं रहतो ना ओकर महतारी घर ले भगवा देतो टूरा ल, भाग। एक झन नी रहिते चल जी, अइसने इंसान नी चाहिए। ओकर माँ भगवान जाने कैसे रखे हे। अउ इहाँ के मन तो कमाथे, दाई मन ह, टूरा मन ह अय्यासी करथे, लगत हे ओकर दाई ह काम करत होही, अउ ये टूरा नी तो अइसने अइसने कमेंट करत होही, घूमत होही एती तेती टूरी मन साथ, तो अइसने हमन ला समझ ले हे। ए दे मोर रियल नेम बता दूं त मुस्कान ह मोला गलत बोलना बंद कर दी। मैं कहीं के विधायक हरव का बता, प्रधानमंत्री हूँ? ते भाग रे साला लाइव से, ऐसे कहात मोर बहिनी आ। ते का भगवान जाने अतना कमेंट करत ह, होश ठिकाना हे कि नहीं हे कि पी के बैठे हस? नशा नहीं उतरही त बता दे, नींबू धर के आहूं मैं, नींबू अउ दही ला, ठीक? नशा में होबे त बता दे रहिबे, नींबू अउ दही धर के आहूं, तो नशा उतार दूं धान ठिकाना। अतना मारहूं ना, समझ आ जी तो। अतना बोलत हन त सही बर अउ गलत बर बोले ल देखत नहीं हन का? नहीं देखे बे, देख ले, नटेर के देख दूं, दिमाग खराब मत कर। ते भाग तो मोर लाइव से, भागे का ले, चोरहा नहीं तो। अतना आज्ञा माना तो चोरहा नाम रखे हो तो रख ले नाम ला, अउ भाग कहा त भगना नहीं होते का? रियल नेम बताबे, रियल नेम नहीं बताबे तभो ल कंफर्म जानथो ते कोन हरस कहात हे, कोन हरस साला कहात हे। ते अइसने कमेंट मत करे टूरा, भाग तो तेहा। मोर भाई ला बोलहूँ लाइव में, भाई मैं लाइव आथों ना, ततना टाइम ते लाइव में रहे कर, ए टूरा मोला अइसने अइसने कमेंट करथे। संजना दी बताओ ना मेरा नाम, नाम मेरा। तोला खुद में भरोसा नहीं हे, तो नाम नहीं जानस तेहा, ओ काबर बताही? तोर नाम हे ते बता। मोर पता चल जाए बस तोर नाम, तहान देखबे घर भीतर घुस के ना तोर बहुत मार नहीं मारू ना, त ते सोच ले रहिबे ते। बहुत टाइम होगे बकर करत तो। इंसान अपन मजबूरी में, अपन हे करे में, अपन दम में हे बने बर आए, त तोर सुने बर आए का बता? नी सोचे रहूं मैं लाइव में अतिक पान बोलूं कि के, लेकिन तोर असन इंसान ल ना अतना बोलत ना तभो ल महा बेशरम इंसान हस ते। ए बता, तोर नाम में पुलिस में कंप्लेन होए कि नहीं होए कबो? चलो बाय बाय सबको। मोर चैनल ला अनसब्सक्राइब करते, मोर नहीं चाहिए ते मोर चैनल में, मोर वीडियो ल मत देखबे, पहले बता देथों। मोर चैनल ला अनसब्सक्राइब कर दे, मोर वीडियो ल मत देखबे। उंगली दिखा कहा तोला। चल निकाल ते मोर चैनल, मोर लाइव वीडियो से हट। हाँ, अनसब्सक्राइब करो, भाग निकाल ली। इंसान ला चक्कर आए कस लागत एती बर ले तो, एकर तमाशा सूझत एकर। अतिक झन में से बाकी चोरा के जाना यार, कहा थे। जा यार, मूड खराब मत कर, कहा थे। अतिक सुनात हन, अतिक कभू नहीं सोचे रहा मैं लाइव में अतिक पास सुनाहूँ, अतिक सुना डरे। मैं लाइव आहूँ, अपन लिए आहूँ, लेकिन ओकर चक्कर में अतिक पान 1 घंटा ले ज्यादा हो गए मोर लाइव में ओकर तमाशा सुनत और बोलत मोला। मैडम का मूड खराब हो गया। सब कमेंट करो, सबके अभी दिमाग खराब मैं कर दूँ। सही। हमन जानबो हमन ला कैसे लगथे बोलथो ता। बोल के निकल जाना कोई भी लड़की ला कुछ भी। हमन जानबो खाथन कत्ते, कैसे खाथन, कैसे सोथन, कोई बोल देथे ता। बोलने वाला तो बोल दिस, बस हो गे। दिखे से इतने दिखत हन, लेकिन अपन जानबो कि कैसे बोलिस ता कैसे लगत तेला। लड़की को गलत मैसेज मत कर। पांच झन देखा तो पांच झन में बताओ, गब्बर कतेकन के कोई पहचान में से में जुड़े हो ना, बताओ गब्बर कतेकन रथे ते, वो चोरहा हा। मैं जाहूँ ओकर घर में, मोर माँ अउ पापा ल धर के जाहूँ मैं। मोर माँ अउ पापा ल धर के जाहूँ, बताओ जल्दी से वो कतेकन रथे वो टूरा हा। स्क्रीनशॉट करके रखे रहा ओकर सब मैसेज ला, मुस्कान इसे कहाथे दीदी। चोरहा मन के बतात ना, ओकर में नक्षत्र मंडरात हे, लगथे ओकर नक्षत्र हमर में कूद जही। रहन दे, मरन दे, ओला जो भी हे ते गलत गलत कमेंट करत हे। नक्षत्र मंडरात हे, ओकर काल ह बुलात लगथे। पीटही ओ मार खाही ओ, एकन पहुंच जाए तो मार दूं मैं ओला। ओ दू मारही, मैं चार मारे के हिम्मत रखूं, अतकी हो। खुद बर लड़े के दम रखथन। माँ बाप सुने बर नहीं पैदा करे हे, ना सुने बर, जिंदगी भर सुनबे कहिके नहीं रखे हे। बोले बर बना हे, मतलब बोले बर हक दे हे कि बोल सकथा सही गलत ला। ते टूरा कोन होथे, एला तो मैं जवाब दे सकथों। 1.25 घंटा हो गया, मोर मुड़े ऐसे पिराय चालू हो गइस, बता। अरे ते स्क्रीनशॉट करके रख, ओकर से बकवास मत कर, कंप्लेन करूँ, स्क्रीनशॉट कर भेज। ते का कंप्लेन करबो? टूरा ल बता ना, मोर सर दर्द होगी, सब मैं सही में सूत जाहूँ मैं। सुतुत उठुत खाना नहीं बना सकूँ। गब्बर मैत्री बाग में ते बकवास मत कर दिनेश, दिमाग एक तो इतनी खराब है, बहस मत कर। चल देखना है देखो, लाइव वीडियो देखना है, भगो। कमेंट मत करो, मैं सुना दूँ, एक तो मोर मूड पीरा कर दिस ओ टूरा नहीं तो। बताओ। अब ओकर मैसेज कहाँ, स्क्रीनशॉट करे बर भी देखे लगही। का एक ठो मैसेज करिस ना, गब्बर को पकड़ना मुश्किल नहीं, नामुमकिन है कहात रहिस ना, नामुमकिन ला दिखाथन हमन का। ओकर मैसेज भी नहीं दिखत हे, कहाँ पे मैसेज करे रहिस ते। एक झन टूरा पूरा दिमाग खा के रख दिस ना। छी यार, ओकर मैसेज भी नहीं दिखत। डिलीट कर दिस लगत हे। नहीं दिखत हे, कहाँ हे मैसेज ह? ओम स्टेटस बोलत हे, भाई तुम मेरे को मैसेज कर तो हम दोनों बात करेंगे। कितना मैसेज करने का शौक है, सही बात है। इंस्टाग्राम में मैसेज कर दे बोलत हे, आईडी है मेरा ऐसे करके। आईडी घलो बता दे, जो भी मैसेज करना है भाई बोलत हे, मोला मैसेज करो, मैं बताहूँ, मोर से बात कर ले सका। ठीक, सर घूम गे एकदम ना, चक्कर चक्कर लगत हे। यदि मिल गे ऊपर, गब्बर को पकड़ना मुश्किल नहीं, नामुमकिन है कहात रहिस ना। देख लाबो पकड़ के वो, ठीक। तो संगवारी हो, मैं लाइव ऑफ करत हों, बहुत टाइम हो गे, सर दर्द हो गे मोर। तो मैं कल लाइव आहूँ, कल सुबह भी आहूँ और शाम को भी आहूँ मैं। हाँ, तो बस आज के अतने दूर तक, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।